प्रणाम बा सबका के। अभी एगो घटना सामने आ रहल बा कि बहुत ही होनहार गायक गोलू राजा के एगो कार्यक्रम के दौरान गोली लाग गई। हम काले से उनका के 2-3 बारी फोन ट्राई कैनी बट फोन लागत नहीं के स्विच ऑफ बतावता। तो हमरा पता चलल कि वो बनारस में एडमिट बाड़े। तो हम अपना बड़का भैया के जौन अभी बनारस में बाड़न उनका भी भेजनी और कहनी कि जाके देख ला कोनो दिक्कत ना होके बनारस में बाड़न लोग। तो बड़का भैया गइल भी रहन। उ अभी उनका हालत में सुधार बा, उ ठीक बाड़न। एकरा आगे के बात ई बा, हम जौन कहे खातिर वह सबके सामने आइल बनी कि एगो गायक जौन केहू के दुआर पर जाला चाहे कोनो मंच पर जाला, उहो कोनो घर के बहुत दुलारा लइका होला, कोनो माई के बेटा होला, कोनो बाप के आँख के तारा होला। तो ऐसन कार्यक्रम के दौरान ऐसन मजाक उचित नहीं खे और ई सब बहुत गलत बात बा कि कार्यक्रम केहू गावता, केहू कौनो कलाकार होखे या वो गायक होखे या डांसर होखे, केहू के भी जिंदगी के साथ ऐसे खिलवाड़ ना होखे के चाही। और हम सरकार से अनुरोध करब कि जितना भी ये टाइप के कार्यक्रम होला, जौन प्रोग्राम होला, एमे जौन भी असलहा हथियार सब पर पाबंदी लगावे, ताकि जौन ये तो कार्यक्रम प्रोग्राम एगो मनोरंजन खातिर होला, तो सीधा तौर पर खाली मनोरंजन हो सके। ये सब उचित नहीं है केहू के भी जिंदगी के साथ खिलवाड़ कईल। अभी तो जांच के विषय बा कि वो गोली संजोग बस लाग गईल या फिर जानबूझ के मारल गईल। लेकिन अगर ये जड़ के ही ख़त्म कर देवल जाओ कि कार्यक्रम में प्रोग्राम में असलहा हथियार अलाउ ही ना कईल जाओ, तो इन सब चीज़ों से निजात मिल सकेला। तो आगे से ये सब बात के ध्यान रखे के होई और हम सरकार से गुजारिश करब, उत्तर प्रदेश सरकार, बिहार सरकार, कहीं से भी जहाँ पे कुल कार्यक्रम होता या फिर एक ऐसा कार्यक्रम के अनुमति लेवे खातिर जे भी जिलाधिकारी के पास जाए, तो जिलाधिकारी महोदय से ये निवेदन बा कि वहाँ के ये क्लियर कर ली कि रुआ प्रोग्राम में असलहा के ना यूज होई, वो जाके वो असलहा लेके ना जाई। तो ये बहुत उचित रही, काहे से कि मनोरंजन खातिर प्रोग्राम होला और सिर्फ फिर मनोरंजन हुई। तो केहू के जिंदगी के साथे खिलवाड़ के लिए ठीक नहीं के। और भाई गोलू राजा खातिर हम माई से प्रार्थना करब कि जल्दी से जल्दी उनका के स्वस्थ करस। और हमनी सब भोजपुरिया लोग के एकरा से सीख लेवे के चाही कि आगे से ऐसे कुल प्रोग्राम में हथियार असलहा के प्रयोग ना कइल जाओ। जय हिंद, जय भोजपुरी।